तीन दिन के छुट्टिया लेके 3 दिन के छुट्टिया लेके बम्बई घुमैता हो। बम्बई के सोनमा लेके बम्बई के सोनमा लेके टिकवा गढ़ैता हो। टिकवा पर लिख दे सोनरा, टिकवा पर लिख दे सोनरा स्वामी जी के नमवा हो। बम्बई के सोनवा लेके बम्बई के सोनवा लेके नाथिया गढ़ैता हो। नाथिया पर लिख दे सोनरा, नाथिया पर लिख दे सोनरा स्वामी जी के नमवा हो। बम्बई के सोनवा लेके बम्बई के सोनवा लेके हारवा गढ़ैता हो। हारवा पर लिख दे सोनरा, हारवा पर लिख दे सोनरा स्वामी जी के नमवा हो। 3 दिन के छुट्टिया लेके 3 दिन के छुट्टिया लेके बम्बई घुमैता हो।